गीत गाओ ना। इ'यां दो लफ्ज सनाई ओड़ने तुसेंगी। नेईं, दो नेईं, छे। नेईं, मी ओह् भारत माता की जय। पढ़ी, पढ़ी, पढ़ी। और ईमानदार आदमी, हर आदमी की मदद करनी, बिला इम्तियाज पार्टी। मैं भी जंदा था, कोई आदमी कदा रानी सिंह मैं लेता, अस भी गे। केह्ड़ी कॉन्स्टिट्यूएंसी दी लैनी, जिस कॉन्स्टिट्यूएंसी जाएंगे, he will win. इनका ये होगा। इनका बड़ा स्वागत करना। और फॉर्चुनेटली आज साढ़े सरपंच साहब भी इत्थै तशरीफ लाए। और खजूरिया साहब दे बड़े मशहूर आदमी ने, बड़े दयानतदार आदमी, बहुत शरीफ। करने आह्ले आदमी ने। शरीफ आदमी। इस वास्तै सारे लोकें आपस विच इतफाक करियै और इ'नेंगी कामयाब। बोल, बोल, तकरीर सुन। सरपंच जी, उठो, उठो, मैं बात साढ़े खजूरिया सर, मेरे फादर साहब, मेरियां भैनां, में सारें दा पैह्लें तुं'दा शुक्रगुजार करङ जेह्ड़े 2 घैंटे तुसें सारे मेरे आखने कन्नै 2-3 घैंटे साहब दा इंतजार कीता, उस ताईं में सारें दा शुक्रगुजार आं। बाकी एह्दे सारें गल्ल कीती ऐ, खजूरिया सर ताईं बी, राणा सर ताईं बी, और में इक्कै चीज़ आखङ कि अस इं'दे कोला कदें बी कोई पिच्छें निं होन लगे, क्योंकि साढ़े जिन्ने बी कम्म होए न साहब दी बदौलत, अस बड़े पिच्छें हे, जिस गल्ला इ'नें बड़ी अग्गें कीता सानूं। अस एह् वादा करने आं खजूरिया सर गी कि थुआढ़े वास्तै अस तन, मन, धन कन्नै पूरा योगदान देगे अपना, ठीक ऐ। मेरे ग्रांऽ दे बाकी जिन्ने बी मेरे भैनां, भ्राऽ न, कोई बी थुआढ़े कोला पिच्छें निं होन लगा। और बड्डे पंडित साईं दास जी, इ'नें आखेआ ऑनरेबल, ऑनरेबल एमएलए नहीं होंदा, ऑनरेबल मैंबर ऑफ पार्लियामेंट नहीं होंदा। ऑनरेबल जेडईओ साहब, तुस पिच्छे की बैठे? इद्धर आओ, इद्धर आओ ना। एमएलए बनी जंदे तां बी ऑनरेबल नहीं होंदे। और कुछ लोग ना एमएलए बनदे, ना एमपी बनदे, पर मोस्ट ऑनरेबल होंदे। मैं बड़े वसूख कन्नै एह् आखांगा कि पंडित साईं दास शर्मा साहब जम्मू कश्मीर दो किस्म दे लीडर न। इक ओह् जेह्ड़ा अपना मकान बनाने चलदा, ओह् आखदा पैह्ले अपना बनाओ, फिर दूए दा। घरा खाद्धे दा होग ते कोई अपना करेगा नहीं, दूए दे घर डाका नहीं मारेगा, ना कुसै दा हक खाएगा। खजूरिया इक साफ सुथरा ब्राह्मण परिवार तो नगरोटा दे रौह्ने आह्ले न, पुराने लोक न। इं'दे पिता जी फौज च थे, एह् आपूं एमईएस दे बड़े बड्डे ठेकेदार न। इ'नें सारी फैमिली ने बड़ी शराफत कन्नै, आखदा ना, मैं सवेरे उट्ठी जन्ना, सवेरे उट्ठियै एह् शिव जी बी जल चाढ़दा, बाकी बी कम्म करदा, सारे जगाई जुगाई, न्हाई धोआइयै, जिन्नी अस जागने आं, नुहाई ओड़दा सारे। एह् शरीफ नफस इंसान ऐ, इ'नें कुसै गी ओए करियै निं आखना, इ'नें कुसै गी तू तड़क्का निं करना, इ'नें कदें कुसै कन्नै, कुसै गी इ'यां करियै निं पुच्छेआ होना, कोई आया होऐ तां इ'यां करियै ते निकली गे। एह् शरीफ आदमी। एह्दी शराफत दा मुल्ल पाओ, साढ़ी सेवा दा मुल्ल पाओ, इक मौका इसी देओ खजूरिया साहब गी। और मैं तुसेंगी गारंटी दिन्ना कि खजूरिया साहब जेह्ड़ा थुआढ़े गल्लबात उप्पर उतरेगा। अगर तुस कैंडिडेट दा बी स्हाब कन्नै दिक्खो, खजूरिया साहब बेहतर आएगा हर लिहाज कन्नै। मैं हून एह्दे च मेरा बंदा निं ऐ, सारे अपने होंदे, मेरा निं बनदा कुसै दा मकाबला कुसै कन्नै करना, लेकिन हर स्हाब कन्नै खजूरिया साहब बेहतर, पढ़े लिखे दा, साफ सुथरा इंसान ऐ और कल थुआढ़े कम्म आएगा। एह् मैं तुसेंगी गारंटी दिन्ना। तुकी सरपंच साहब कुत्थै गे? आई जाओ, उप्पर चढ़ी जाओ। सूकी सरपंच पकड़ना केह्ड़ा आसान ऐ? कोई निं, फिकर निं करो, अपना। ओह् मतलब ऐ, उत्थै गड़बड़ होई जंदा, ओह् अपने आह्ला ही पराया होई जंदा। लेकिन हां, सच्ची गल्ल, इ'नें के, दिक्खो भाई, थुआढ़ा मेरा रिश्ता परिवार दा बनी दा, हून कोई ओह् ते रेह्दा निं वोटर आह्ला। अजें पता निं अग्गें केह् होना, एह् आखदे कट्ट करनी, बड्ढ करनी, तोड़ना, ताड़ना, एह् ते मेरे कोला डरे दे, रोआ दा इ'नेंगी मेरे कोला। लेकिन इ'नेंगी में उ'आं टक्करां गा, तुस चिंता निं करो। लेकिन तुकी सरपंच साहब जेह्ड़ा ऐ, नेक नीति च कोई फर्क निं, कुसै दे कन्नै बैर निं, गल्लबात जो मर्जी करी लै। इसलेई मेरी थुआढ़े अग्गें इ'यै विनती ऐ कि बराए मेहरबानी सारे कट्ठे होइयै सोमनाथ खजूरिया गी कामयाब बनाओ। सोमनाथ खजूरिया गी थुआढ़े कन्नै ना, दोबारा में माफी मंगना, तुस 12 बजे तो बलगा दे हे, अज्ज ब्याह् बी बड़े और लोकें औना जाना बी बड़ा ऐ। इसलेई में तुसें इ'यै आखांगा कि बराए मेहरबानी सोमनाथ खजूरिया गी जिताओ। सोमनाथ खजूरिया दी जीत साढ़ी थुआढ़ी जीत होएगी, लेकिन जोर लाना, सारें जोर लाना, हर घर पुज्जना, हर जगह पुज्जना ते जोर लाना। एह् निं, ओह् सदीक आह्ला स्हाब निं होना चाहिदा, आखी ओड़ेआ, आखी ओड़ेआ, ओह् निं होना चाहिदा, जोर लाना। पर ठीक ते मूंह उप्पर झूठ निं बोलना कुसै दे। जो बोलना सच बोलना, जो दिलै च ऐ, ओह् मनै च ऐ, उ'ऐ मूंह च ऐ। और इसलेई में समझना एह् इलाका जेह्ड़ा ऐ, एह्दे च कम्म करने दा मिगी मौका 3 साल मिलेआ और बहुत बेहतरीन इलाका एह् ऐ। जिसलै इ'नें कट्टेआ, इ'नें मेरा बड़ा शौक ऐ कि किसे तरीके राह्ने गी कट्टो बस। एह् लग्गे दे, कदें आखदे रिजर्व करनी, कदें आखदे कट्टनी, कदें आखदे बड्ढनी, एह् करना, ओह् करना। फिकर निं करो, रक्खने रखाने आह्ला उप्पर आह्ला। बेशक। जिस दिन ओह् रखेगा, कोई शक नहीं। कोई नहीं मार सकता। कोई नहीं मार सकता। हाँ। ते जिस दिन ओह् मारेगा, कोई नहीं बचा सकता। सारे कट्ठे होई जाणगे, कोई नहीं बचाई। कोई नहीं। जिन्नी देर तक उप्पर आह्ले दा साथ रौह्ग, मां वैष्णो दा प्रकाश रौह्ग, थुआढ़ा सेवादार सेवा करदा रौह्ग। इ'नें कट्टन देओ, बड्ढन देओ, जो मर्जी करो, जिन्ना मर्जी कर। इस बारी इ'नें तुसेंगी मेरे कोला दूर कीता था। इ'नें ओह् पंचायतां आह्लियां कड्ढियै चौकी चोरे कन्नै पाइयां सी। मी बड़े बड़े टैलीफोन आए कि महाराज हून जा, उद्धर जा दे, कोई गल्ल नहीं, जिसले हो गए हो। उ'नें आखेआ त्रै बीडीसी चेयरमैन थुआढ़े बननगे, इक नगरोटे बनेगा, इक दंसाल बनेगा, इक मथवार बनेगा। में कोई गल्ल नहीं। सवेरे आर्डर आया बापस, जे बापस होए टैलीफोन औने से, महाराज एह् कि'यां होया? में आखेआ जि'यां तुसें भेजियां हियां असें बापस लेआइयां। क्योंकि एह् इलाका, में समझना मेरी, जिन्नी देर मेरे साह साह ऐ, एह् मेरी जिम्मेवारी ऐ। और मेरी एह् जिम्मेवारी इसलेई कि थुआढ़े कन्नै इक पारिवारिक रिश्ता बनी दा। हून ओह् गल्ल नहीं रेही दी कि जिसलै अ'ऊं पैह्ले आया था ते इन्नी मेरी शायद वाकफियत नहीं थी। हून में इत्थै कदें एह् नहीं समझेआ। लोक आखदे मेरा इलाका, कुसै दे प्यो दा जगीर ऐ जि'यां। एमएलए आखदे मेरा इलाका। सब तो मिगी खुंदक चढ़दी जिसलै कोई मेरे कन्नै एमएलए बैठे दा, "में अपने इलाके जाना", जि'यां प्यो दे जगीर लिखी दी इलाके। में परमात्मा दी कसम ऐ ते मंदर बैठा, सब तो ज्यादा मिगी गुस्सा चढ़दा जिसलै कोई आखदा ना, "जनाब, में अपने इलाके जा।" पर इलाका नहीं होंदा, थुआढ़ा इलाका नहीं ऐ, लोकें दा इलाका, तुस इलाके दे सेवादार ओ। अस सेवादार बनियै रेह्, अग्गें बी रवांगे। में थुआढ़े कन्नै एह् यकीन दिलाना चाह्न्नां, एह् इलैक्शन त्रीया टेयर ऐ पंचायत दा। एह् इलैक्शन जेह्ड़ी ऐ, एह् डेवलपमेंट दी इलैक्शन ऐ। कोई लोक चांह्दे न कि डेवलपमेंट तो कड्ढियै इसी बाह्र कीता जाए। तुसें मेरे इंटरव्यू सुने होने। खजूरिया साहब, असें जेह्ड़ी सियासत कीती, गोडे दे थल्ले कीती, गोडे दे उप्पर नहीं दिक्खना। जेह्ड़ा आदमी आवे, उसी ओह्दे गोडे दे थल्ले ओह्दे अपना सिर देइयै, पैरें च ओह्दे सिर रक्खियै, धूल ओह्दी बनियै, ओह्दी मिट्टी बनियै असें कम्म करना। मेरी थुआढ़े अग्गें इ'यै विनती ऐ कि सोमनाथ खजूरिया गी कामयाब करो। सोमनाथ खजूरिया दी कामयाबी नेशनल कांफ्रेंस दी कामयाबी ऐ, नेशनल कांफ्रेंस दी कामयाबी मेरी कामयाबी ऐ, थुआढ़ी सारें दी कामयाबी ऐ। बहुत बहुत शुक्रिया। हून में खजूरिया साहब गी आखूंगा गल्ल। साथी बैठे दे न। जिसलै मैंडेट दी गल्ल ही, में हफ्ते दे 2 दिन इस दफ्तर बौहा करां कि कुसै गी परेशानी नहीं होऐ नगरोटे औने दी। में आपूं थुआढ़ी सेवा करने इत्थै आं। लेकिन इ'नें 20 सालें दा मिगी परखे दा, जो उ'नें ड्यूटी लाई, असें कोशिश कीती उसी पूरा करने दी। तुसें गी बी फर्क निं सेही होग कि राणा साहब ने कोई गलत डिसीजन कीता। में बेहतरी कन्नै, में ग्राएं दी समस्याएं कन्नै, में क्यों आपूं ग्राईं आं, में नगरोटे दा रौह्ने आह्ला, ढोका दा, फिर रोड पर आई गेआ, मिगी सारा पता ऐ। मिगी गरीबी दा बी पता, मिगी अमीरी दा बी पता ऐ। में हर स्टेज च निकले दा, लेकिन एल्लै वादे केह् करां, थुआढ़े नै वादा करने ते बैठे दे। मी वादा करने दे योग बनागे, फिर में बी वादे करां। ठंड गै होंदी ऐ, लेकिन तुस इलैक्शन गी ठंडी निं होन दिंदे। में दिक्खना, तुसें हमेशा इलैक्शन गी गर्म कीता ऐ। उस बेल्लै गर्म कीता जिसलै एनसी ठंडी पेदी हो, तुसें राणा साहब गी जिताई ओड़ेआ। कैंडिडेटें गी, दो ही कैंडिडेट न, इक एनसी दा, इक दूई पार्टी। दोनें दी तुलना बी करी लैओ। कोई नगरोटा बड़ी दूर निं ऐ, सारे लोक ते फिरदे रौंह्दे नगरोटा, एह् सारे जंदे न। एह् ते मेरे कन्नै कोई 25 साल होई गे चलदे, मेरा बी तुसें लोकें गी पता ही ऐ। में दस्सने दी कोई जरूरत निं, अजकल दस्सने दी जरूरत निं होंदी, क्योंकि सारा कुछ मंगना कि अस लेट होई गे, क्योंकि राणा साहब कन्नै लोक इन्ना प्यार करदे कि जगह जगह, जगह जगह इ'नें रोकी लैंदे। इक हूनै साढ़े कन्नै इक बेचारा आया, ओह् असें पिच्छे पासै लेई चले दा। आहो, ओह् आखेआ, "उत्थै जाना ते थुआढ़े नै बोलना नेईं ते।" इ'नें आखेआ, में उं'दे कन्नै बी हत्थ जोड़ियै विनती करङ। अ'ऊं भाई तकरीर ही सना दा, में कोर्ट अपील करङ, 27, 28, 29 में इत्थै गै, कोशिश करेओ मिगी हर घर पजाएओ। कुसै दा लामा निं रेही जा कि म्हाराज उत्थै निं पुज्जा। शुक्रिया थुआढ़ा, बड़ा बड़ा धन्यवाद। ते साढ़ा कम्म तेजी कन्नै होएगा। थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया। में खजूरिया साहब गी आखांगा थुआढ़े कन्नै मुदाखलत। राणा साहब ने मी इस काबल समझेआ कि में बी थुआढ़ी सेवा करी सकां। राणा साहब फोन देओ इंदा, फोन। 3 साल, 3 साल दा कम्म तुसें दिक्खी लेदा। पीए किस लिए रखे हैं ये लड़के यार? आप फोन पकड़ो, चलो मन। इंदे कम्म उप्पर गै में वोट मंगना। और में राणा साहब गी बी एह् आश्वासन देंग कि जनाब, जेह्ड़ी ड्यूटी तुसें मेरी लाई ऐ, मेरे लोक मेरे कोलू निराश निं होङन और कदें लामा तुसें इद्धरा दा होग निं। रेही गल्ल, में बी ग्राईं आदमी आं, ग्रां च गै रौह्ना, नगरोटा कोई बड़ी बड्डी सिटी निं ऐ, लेकिन थुआढ़ा आशीर्वाद होग, मी इस काबल बनागे। पार्टी दे दफ्तर जेह्ड़ा आखेआ ना, 2 दिन देना। हां, लोकें दी समस्या आपूं सुनोग, जि'यां एह् सुनदे। अगर राणा साहब ने मेरे पर यकीन कीता, तुस बी राणा साहब पर यकीन करदे ओ। राणा साहब, जिसलै मी 6 म्हीने कम्म करने दा मौका मिलग, एह् लोक बी आखङन कि तुसें कैंडिडेट स्हेई दित्ता ऐ। बस, क्योंकि अस लेट बड़े होई दे आं बोलने ते, में होर बी कुछ बोलना हा। 20 सालें दा कम्म बी दिक्खी लैना जेह्ड़ा उ'नें लोकें कीता। 20 सालें च किन्नियां पावरां हियां, इं'दा 3 सालें दा दिक्खना ते मेरा 6 म्हीने दा दिक्खना। थुआढ़ा वोट राणा साहब दा वोट ऐ। और जि'यां तुस आखदे ओ कि असें वोट स्हेई जगह दित्ता, 6 म्हीने बाद तुसें बी लग्गोग तुसें बी वोट गलत जगह नेईं दित्ता। में बी थुआढ़ा सेवक बनियै 24 घैंटे थुआढ़े आस्तै हाजर आं। और इ'यां गै मिगी प्यार और आशीर्वाद दिंदे र'वेओ। ना मेरे कोल औने दी कोई सोचेआ कि कोई बड़े बड्डे आदमी कोल जाना, में इ'यां थुआढ़े चा गै निकले दा। मिगी गरीबी दा बी पता, मिगी अमीरी दा बी पता, मिगी सारी चीजें दा पता, लेकिन इक बारी मिगी सेवा दा मौका देओ। तुस आए, में अपनियां, मेरी भैनां मातां बी बैठी दियां न, इं'दा आशीर्वाद मिगी जरूर चाहिदा, क्योंकि एह् अपने कन्नै 10 होर जोड़दियां न। बाकी एह् भ्राऽ ते मिगी जानदे गै न थोह्ड़े बहुत, तुसें बी में अपने चरणें दा दास जरूर बनाना। थुआढ़ा शुक्रिया, तुस आए, थोह्ड़े लेट होई गे, क्योंकि लोक बैठे दे होंदे, जगह जगह कम्म लखांदे न, तुसें लखाना बी ऐ, एह् करदे बी हैन, ते में बी इ'यां थुआढ़ी सेवा करङ। शुक्रिया थुआढ़ा, बड़ा बड़ा धन्यवाद।